अपना रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी खगड़िया। जिला खगड़िया के विवेकानंद बेटा बा, डॉक्टर विवेकानंद खगड़िया के बेटा बा। बनवा दल के जे मेडिकल कॉलेजवा, बनवा दल के जे मेडिकल कॉलेजवा। पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो, जिला के रुतबा बना दल के मैया के। पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो, पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो। सिस्टम पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो। पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो, पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो। इंजीनियर धर्मेंद्र खगड़िया के बेटा बा, इंजीनियर धर्मेंद्र खगड़िया के बेटा बा। बनवा दल के जे हो बीएड कॉलेजवा, बनवा दल के जे हो बीएड कॉलेजवा। कितना के मास्टर बनवा दल के भैया हो, कितना के शिक्षक बना दल के भैया हो। पढ़े के सिस्टम बना दल के भैया हो, पढ़े के सिस्टम पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो। पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो, पढ़ाई के सिस्टम बना दल के भैया हो। शंभू सिंह कहै छ बनाय दह नेताबा, शंभू सिंह कहै छ बनाय दह नेताबा। गाँवों के रुतबा बनाय दे तो भैया हो, गाँवों के रुतबा बनाय दे तो भैया हो। एक बेर विधायक बनाय दहो भैया हो, एक बेर विधायक बनाय दहो भैया हो, एक बेर विधायक बनाय दहो भैया हो।